संत महापुरुष लिखे ना, खोज पकड़ सेंटा रो धणी मिलेला आय, अजिया गज मस्तक चढ़ीजण काचा कूपळ खाय। कोई बकरी ही और आपरे टोळा हूं लारे रेगी, उजाड़ बनी री मांय, अरे सोच विचार करण लागी रे, अठे आपां बैठा रेवां तो आपां ने कोई कोई खा जाए। बकरी बठूं दौड़ी दौड़ी गी जको एक कोई शेर को पंजो मंडोड़ो हो, और बीं पंजे रो सरणो ले परी बठे बैठ गई। अबे पंजा रो सरणो लेर बैठी, थोड़ी देर ने कुतिया दौड़ परा आर कियो, बकरी तने म्हे खावां। बकरी केवण लागी रे भाई खावो भलाई, लेकिन पहला म्हारा धणी ने आवण दो, और बाद में थे भलाई खाई लीजो। इयां करता करता कुतिया वो खोज देख और समझ पकड़ी रे भाई, वो तो शेर को है। यदि शेर आयो तो आपां पे मनी ऑर्डर कर देई, आपां अठे ठेरां कोनी, तो आपां पाछा गया परा। अरे थोड़ी देर हुई, बठीने बनी रो राजा फिरतो फिरतो आवे, अरे टेलतो मस्करियां करतो और बकरी केवण लागी, कांई बनी रा राजा, ए टेल का करो हो, मैं कठीने नाटूं कोनी, आप तो आज्यो भले। सिंह केवण लागी रे बेटी रा बाप, आपां ने तो देखता पण लोगां ने नाटता ही देख्या है, आज वो हामी छाती केवे आज्यो, कांई बात है? अरे जा परी केवण लागी बकरी, मैं ई पूरे वन रे मांय भ्रमण कर आयो, कठी मने शिकार मिलियो कोनी। अरे देख भगवान म्हारे धुरी रे आगे ही बैठी राख दी। बकरी केवण लागी, देखो, आप खावो भले ही, लेकिन खावो तो पहली एक म्हारी शर्त है, म्हारा धणी ने आवण दो, और बाद में आप भले ही खाई लीजिए। अब बठीने सिंह बीं खोज ने देख और बड़ो राजी और केवण लाग्यो, मन में विचार करे, आ तो आपां रा अतिथि मेहमान है, आ तो आपां रो सरणो लिया बैठी है, और आपां रो सरणो लियो और आपां इने खत्म करना, आपां जेड़ो तो कोई मूर्ख है ही कोनी। अब वो सिंह केवण लाग्यो, भाई बकरी तने भूख लागी है ला? बकरी के भूख तो पछे लागी है, घंटा 3, 4, 5 या एक जगह बैठी बैठी जाऊं तो लोग खा जावे। अब वो सिंह को गर्जना कर परो एक हाथी बुलायो, और हाथी ने कियो, भाई थारे माथे चढ़, अर ई बकरी ने आ काची काची वनस्पति है कूपळां इने जिमा। अब वा बकरी हाथी रे माथे बैठी, अर वे काची काची वनस्पति कूपळियां खावे, अर वो हाथी सोच विचार करण लाग्यो रे, देखो, एक इतोक जीव है जको आज आपां रे माथे बैठो है, हैं? क्यों बा एक ही सरणो लियो, खोज पकड़ सेंटा रो धणी मिले आय, अजिया गज मस्तक चढ़ी काचा कूपळ खाय। संत महापुरुष के भाई बकरी ही खोज को सहारो लियो, जण देख लो, हाथी रे माथे माथे बैठ कर बा काची वनस्पति खाई। जण संत महापुरुष के भाई आपां यदि एक सरणो ले लां ना, तो आपां रो बेड़ो पार हो जावे। और लिखे, पांच बळदां की गाडूली उजड़ खड़िया जावे, सतगुरु मिले बाने कोई सागड़ी जण सीधो रस्तो बतावे। संत महापुरुष के भाई, यदि बैलगाड़ी हुवे और बीं माथे हागड़ी चोखो हुवे, तो बीने सीधे रस्ते बा सके। अरे हागड़ी चोखो नहीं तो सीधे रस्ते बेवे कोनी। हैं? क्यों? एक कोई भाई हो, जको गांव रे मांय व्यापार करे हो, अरे एक दिन अंधारो पड़्यो, ढाणियां रो मार्ग पकड़ीज्यो, अरे ढाणियां वाळा पकड़ परा भाई ने चोखी तरह ठोक परो पुलिस वाळां ने पकड़ाई दियो कि भाई वो तो रात रात चोरियां करतो फिरे। वो सोच विचार करण लाग्यो, बेटी रा बाप, मैं कने चोरियां करूं, मैं तो म्हारो व्यापार करूं, अरे म्हारो धंधो करूं हूं, भळे बीं री कुण सुणे। ठेठ पुलिस वाळां ने पकड़ायो। अरे भाई कोई महाराज के रस्ते जा रहा, हाथ जोड़ियो, रे महाराज, मने देखो बिना फालतू पकड़ परा ले जावे, मैं तो एकदम निर्दोष आदमी, मने पकड़ ले जावे, ईरो कांई होणो? महाराज केवण लागे, देख भाई, तने थारी जेल छुटाई दूं, जेल छुटाऊं भळे रिपिया 5000 लागे, जण जेल छूटे या तो छूटे कोनी। वो विचार करण लाग्यो, महाराज रिपिया 5000 री बात है, मने जेल हूं बाहर कढाई दीजो, इतो ही काम कर दीजो। महाराज के देख, तने जके टाइम में जज आगे कोर्ट में पेश करे, फिर तने पूछे ना तूने चोरी की, फिर तने एक ही बात करनी, ज्यादा बात करनी कोनी, थारी जेल कट जाए, ज्यादा होशियार क्या लगे तो ठेठ मूंडो घाल देला। अब भाई ने महाराज हिकाई दियो, अर बठे जा परो कोर्ट में पेश करियो, अर पेश कर परा जज साहब पूछे, भाई तूने चोरी की? वो के श्रीमन नारायण नारायण नारायण। जज साहब केवण लागे, बेटा वो तो भगवान रो नाम लेवे, अर कोई राम जी रो भगत है, कठूं पकड़ ले रहा है, कने चोरियां करे? पुलिस वाळे के भाई तू चोरियां करतो फिरे, वो तो तने पकड़ ले रहा। वो के श्रीमन नारायण नारायण नारायण। जज साहब ने कागज फाड़ दिया कि ये तो कोई पागल आदमी है, हमें पकड़ ले रहा, बेचारो केड़ी चोरी करे, बारे काढो। अब बठूं बारे काढ दियो। अरे भाई सीधो रस्तो नाप्यो, आपरो जावण ढूक्यो, महाराज हेलो पड़्यो, अरे भाई थारी जेल छूट गई है। महाराज वो हाथ जोड़ के, महाराज बहुत बढ़िया काम करियो, जेल छुटा दी। थारे जेड़ा महाराज हुवे जणे देख लो जेल छूटे, ने महाराज थोड़ी छूटे। कोई के ला म्हारा 5000 रुपया दे, वो के श्रीमन नारायण नारायण नारायण। महाराज, ई नाम ईं नाम मोटी मोटी जेळां छूटे। हाड़ा 5000 थोड़ा सा के माफ हो सके बता। क्यों जन संत महापुरुष के भाई, आ जग है जकी हरसई ठग रो ज्यादा है बार जमानो। और देखी गुरु लोभी चेला लालची, रल मिल खेले दोनों डावा, दोनों बैठ डूबेला पत्राळी। ना गुरु ही लोभी चेलो ही लालची, काम बणे बणे खाली मिंदरां में, हैं? क्यों? कोई ठाकुर जी महाराज रो मिंदर और महाराज पुजारी है, तो गांव रा की कम देणो होवे तो महाराज आप हड़ोड़ में छतरियां और मुकुट अडाणे लगाणा हरू कर दिया। गांव रा महाराज आप ठाकुर साहब आर पूछे रे महाराज करो कांई हो? अठे मूर्ति सीधी सीधी कियां पड़ी है? क्यों महाराज, सीधी सीधी तो कांई पड़ी है। अबे लारे साळग्राम है ना जका रे मूर्ति बाकी तीर्थ करने की पड़ी, क्यों होना चांदी की तीर्थ करने जाए, भाटे ने कुण खरीदे? जण संत महापुरुष के भाई, बा री कोनी। पांचों विषय ने पर हरे वो संत कहावे, धर्मीदास जी री वीनती वासा वैकुंठां रा पावे। गुरु शब्दां में दोरो हालणो, बेणो खांडा की धारा, धारा चूक्यां ने अणिया मारसी, किण विध उतरोला पार। तो आज की सत्संग एक पुण्य आत्मा के नाम है, ये बात है। अब चेतावनी पड़ी।